सभी को जोहार, जय धर्मेश। हम मनोज उराँव और आप देख रहे हैं मेरा ब्लॉग रोहतासगढ़िया। तो हम उम्मीद करेंगे कि आप सब होंगे बढ़िया। बढ़िया है ना? तो आज हम 2 दिन के सफ़र के बाद झारखंड के रांची स्टॉपेज, स्टेशन से उतर करके लोहरदगा आए हुए थे और लोहरदगा के भंडरा प्रखंड के वकील अम्बुआ। वकील अम्बुआ। और आज हम लोग पझरी पहाड़। पझरी पहाड़ के पास आए हुए हैं। और गांव का क्या नाम था सर? वकील अम्बुआ गांव में। वकील अम्बुआ गांव में। और हम लोग शाम को जो एक भाई का देहांत जो हुआ था, उस गांव का क्या नाम था? नौडीहा। नौडीहा में हम लोग शाम को, हाँ, नौडीहा में शाम को ठहरे हुए थे भैया के यहाँ। पुने उराँव के। पुने उराँव का देहांत हो गया था और हम उसको कवर नहीं कर पाए और काफ़ी समय लगा। हाँ, मंगरा उराँव के यहाँ ठहरे हुए हैं। तो सोचे कि इधर घूम ले और कुछ आप लोगों को कुछ चीज़ें दिखा पाएँ। तो ये हमारे मंगरा भैया हैं और यही है पझरी पहाड़। अभी हम बहुत ऊपर जा कर के दिखाने का प्रयास करेंगे कि अभी हम लोग चढ़ रहे हैं, तो सोचे कि शायद आप सबको दिखा पाएँ। और भैया हमारे हैं मंगरा उराँव, यही हमको घुमाएंगे और बहुत अच्छा खुशनसीब हैं। लोहरदगा जिला महासचिव राजी पड़हा प्रार्थना सभा। अच्छा, राजी पड़हा प्रार्थना सभा के महासचिव हैं मंगरा भैया, और यही घुमाएंगे। और हम लोग आगे चलते हैं, कैसे चढ़ते हैं और कैसे क्या क्या चीज़ें दिखती हैं, और सारा चीज़ दिखाने का प्रयास करेंगे। और अंत में एक जगह बैठ करके कंक्लूजन निकालेंगे कि इस पहाड़ का क्या, इसके पीछे क्या इतिहास है, क्या कहानी है। अगल बगल सारे चीज़ों के बारे में हम जानने का प्रयास करेंगे मंगरा सर के साथ। फिलहाल हम ऊपर चढ़ेंगे और देखने का प्रयास करेंगे, देखेंगे और दिखाने का प्रयास करेंगे और बताएंगे भी कैसे कैसे यहाँ का कुछ हिस्टोरिकल, कुछ ऐतिहासिक चीज़ें हैं जो आप सब अगर नहीं सुनेंगे तो हम इनके माध्यम से सुनाने का प्रयास करेंगे। और चढ़ते हैं फिर नेक्स्ट आगे क्या क्या होता है आप सबको दिखाने का प्रयास करेंगे, है ना मंगरा भाई? जी हाँ, आप ये जो देख रहे हैं ये पटना का गोलघर नहीं है, ये लोहरदगा का पझरी पहाड़। बेड़ो प्रखंड का पझरी पहाड़ है। भंडरा प्रखंड का। भंडरा प्रखंड का। तो आप सोचते होंगे ये पटना का गोलघर है, तो पटना का गोलघर नहीं है और पटना के गोलघर से कम भी नहीं है। तो हम आगे चल करके दिखाते हैं कि यह वास्तव में है क्या। तो आप वीडियो के अंत तक बने रहिएगा। और फिलहाल हम रांची के लोहरदगा से कुछ दूरी हट करके भंडरा प्रखंड के भंडरा प्रखंड वकील अम्बुआ। वकील अम्बुआ गांव के परता पहाड़ी पे हैं और इसको हम आगे चलकर दिखाते हैं इसका रहस्यमय चीज़ें। और हमारे साथ रहेंगे बीच में सुमरा उराँव जी और इसके रहस्य के बारे में पता करके बताएंगे। सॉरी, मंगरा उराँव। तो अभी हम लोग पझरी पहाड़ के ऊपर जा रहे हैं और ये हमारे मोंगरा भैया हैं, मोंगरा सर हैं, जो इनका परिचय हम आपको दिए ही। और रास्ता तो नहीं है, बरसात में एकदम चारों तरफ घास लगा हुआ है और चारों तरफ चट्टान है और इस चट्टानों के बीच से हम लोग गुजर रहे हैं। और ये घास है, देख रहे हैं, है ना सर? तो गुजरेंगे और चढ़ेंगे और आपको दिखाने का प्रयास करेंगे कि कैसा यह पहाड़ है और कैसा यहाँ का आकृति। तो काफ़ी लंबा चौड़ा कुछ दूर में है यह पहाड़ और दूर से ही दिख रहा था एक अजीब तरीके से। तो मैं सोचा कि जब लोहरदगा आया ही हूँ तो क्यों ना आप सबको दिखा पाऊँ कि लोहरदगा में भी एक ऐसा जगह है जो कभी आपको समय मिले तो आना चाहिए, क्योंकि हम रोहतासगढ़ से इधर घूमने आए हुए थे तो सोचे कि कम से कम इस पहाड़ को भी घूम ले, देख ले। अभी तो चढ़ना बहुत बाकी है। चढ़ रहे हैं भाई साहब आगे आगे। तो आधा तो हम लोग नहीं चढ़े हैं, अभी चढ़ ही रहे हैं। ये हमारे मोंगरा सर हैं। गुचा, गुचा, मुन्धारे गुचा। हाँ, एरके, एरके, एरके भाई, एरके भाई। खतरे हेंगे होले बड़ा दिक्कत मनो। तो अभी हम लोग चढ़ेंगे, चढ़ने के बाद विशेष हम लोग बात होगी एक दूसरे से और यहाँ के बारे में विस्तार से हम जानने का प्रयास करेंगे मोंगरा सर से। आधा से कम ही चढ़ चुके हैं, तो बीच रास्ते में जाते जाते हमारे भैया मोंगरा उराँव ने बताया कि यहाँ पर एक अंधेरी वाला था। हाँ। अंधेरी है। हैं? अंधेरी। अंधेरिया लता। हाँ, अंधेरिया लता। टॉर्च आगे दिखाइए तो। बहुत वो दे दे। मोबाइल थोड़ा सा दीजिएगा। टॉर्च जला दे। नहीं सकेगा दिखाने, कहाँ सकेगा? वो दूसरा घुसिएगा। देखिए तो। ये बोल रहे कि अंधरिया लाता है। अंधरिया लाता का इसका कोई, ये इसके पीछे भी कुछ कारण है क्या भैया? अरे, इसमें घुसिएगा ना अभी, बहुत सारा अथी राज मिलेगा। इसमें घुसते घुसते आपको पता है, 3 दिन लगेगा। 3 दिन लगेगा? 3 दिन। अच्छा, ये बोल रहे कि अंधरिया लाता है। ये अंधरिया लाता मतलब बिल। बिल। गड्ढा है ना, अंदर से गहराई। गुफा, अंधरिया, हाँ, अंधरिया गुफा। तो ये बोल रहे हैं भैया कि इसके पीछे बहुत सारा राज है, आप जाइएगा तो 3 दिन भी लग सकता है अंदर अंदर, जानते हो, है ना, ढूंढने में। 3 दिन। तो चलिए फिर हम लोग आगे चलते हैं। चलिए निकलिए, इस रूम से निकलिए। तो हम लोग निकल करके अब फिर ऊपर की ओर जाएंगे, किनारे किनारे, और किनारे छोर को पकड़ते हुए हम लोग आगे बढ़ रहे हैं, है ना मोंगरा सर? वकील अम्बवा का हम लोग प्रशंसा कर रहे हैं सीधे। हैं? वकील अम्बवा से प्रशंसा है। वकील अम्बवा गांव का नाम है ना? हाँ, वो दे, हाँ, मेरा यार। देखिए, हम लोग कितना ऊपर चढ़ चुके हैं। यार का घर वहाँ दिख रहा है। यार का घर इनका दिख रहा है, बता रहे हैं। सामने। और शायद यहाँ से फिर हम लोग ऊपर चढ़ेंगे, है ना? तो बहुत सारा चीज़ है। अभी हम लोग आगे चढ़ करके बहुत सारा बातों को डिस्कस में भी लाएंगे, तो आप लोग बने रहिएगा वीडियो के अंदर। तो हम लोग नीचे से चढ़ चुके हैं और यहाँ ऊपर जो आप दिखा रहे हैं आपको, देखिए, इसके ऊपर घास लगे हुए और पानी भी है। और इधर हम कैमरा करके अगर आपको दिखाते हैं तो काफ़ी हम लोग ऊपर चढ़ चुके हैं और आधा से भी ज़्यादा तो नहीं चढ़े हैं, लेकिन फिर भी करीब है। और इसकी विशेषताएं भाई बताएंगे, बुझुरकर हरो। एन कुँड़ुख़ कत्था नू कछनखरआ सका लगदन ना मोंगरा भाई। लेकिन सोचकन कि झारखंड नू अक्कुन ज़्यादातर चलकी घासी भाई? चलकी घासी है के? चलकी घासी कलिस। चलकी घासी मतलब समझार कर इदी ही झाड़ू करने। ई घासी ही चलकी बनी, चलकी मीन्स झाड़ू बनी। तो मइय्याँ रिक्कम केरकदम, शायद हवा हूँ निमा गे मेंदरा ली हूँ, लेकिन प्रयास ननके। और एम कत्था कछनखरोम मइय्याँ कालोम की, है ना। तो भाई बहुत मइय्याँ चला बरचकदम और इदे एन्दरा बतलोन। मइय्याँ बरचका ही बाद बहुत एकदम खूबसूरत नज़ारा एथरा ली, बढ़िया बढ़िया, है ना। तो नीम हूँ रोहतासगढ़ बरदर कादर होले कम से कम एन्नेम किंदरारा गे चाही, शांति अवस्था नू कालोर होले तबे इन्द्रिम एद्दे सका लगदर, अख़त सका लगदर। चलकी। चलकी तो हन्नी कली भाई, एन्देर बअनर। एन्देर तो बअनर ही। चलकी बअनर। चलकी तो ईद मानी दी, बिदी हन्नी, ईद घासी एन्देर तो नाम एरी। नामन तेंगे थोड़ा सा भाई बतला के कमेंट नन की दी। आ घासी नाम एन्देर अच्छा। तो मइय्याँ का लगदम तो इदी ई कत्थन बआलकन कि नीम कभी भी रोहतासगढ़ बरदर होले कम से कम शांति नू अवस्था नू कालोर होले इन्द्रिम अइय्या ता रहस्यन बेद्दोर, अइय्या ता आलर ही माहौलन अख़ोर, संस्कारन एरोर, अइय्या ता जो नेग दस्तूर क्रियाकलाप जो संस्कार मनी आदिन अख़ोर तो नीम कादर और भीड़ ही हिस्सा बंदर की चला बरदर बहुत सारा चीज अख़दर और बहुत सारा चीज मा अख़दर। तो एन झारखंड नू लगभग हमेशा बरदन होले बहुत सारा चीज बेद्ददन और बेद्ददन एरदन होले थोड़ा सा संतुष्टि लग्गी, है ना। तो मुन्धारे फिर एदोन काला लगदन। पहाड़ जो है चारों तरफ से और बीच में, मतलब पहाड़ के ऊपर ही बीच में ही एक नाला टाइप के है, तो हम जा करके दिखाने का प्रयास कर रहे हैं। देखिए, इस नाले के पहाड़ के ऊपर बांस लगा हुआ है, बांस का पहाड़। क्या देख रहे हैं भाई मोंगरा? एन्देर, मोंगरा भाई, एन्देर एरा लगदय हुकर? पुरखा हुई नेर्रे? पुरखा ही नेर्रे एन्देर बनी? सांप। सांप मतलब पुरखौती नेर्रे, इदिया रोई एन्देर? हैं? ई दादस तेंगा लगदस कि इदिया पुरखौती नेर्रे केरा, इदई करे, इदई करे केरा, फिर इदई करते एन्ने ने काला लिया होले इदिया सोले बा। कतरा केरा भाई? कतरा केरा? सही सही तेंगे? सही सही रई के कोहा ले। कोहा ले नेर्रे रहचा बआ लगदस। का कोहा रहचा? लगभग ख़ेक्खा तुर बतला तो। ख़ेक्खा तुर बतला से का कोहा नेर्रे रहचा? मोंगरा सर, मोंगरा दा का कोहा नेर्रे रहचा तेंगा? अरे आकरे मा काला बेदर खाई रई चला के किया। एन्दरा कले दा? एन्दरा एरा लगदय। एन्दरा बेद्दा लगदय जे? नेर्रे नीन बेद्दे, नेर्रे नीन बेद्दे कि नेर्रे खच्चना वाला चीज कली तो। तो हेन्नेम किंदरारनुम का लगदम और एकदम बहुत बढ़िया सुंदर और एकदम बहुत बढ़िया जगह नू ई चीज रई। और मइय्याँ कालोन के निमन बतलाना ही प्रयास ननोन, कोशिश ननोन। हैं? तो इदी ख़ोख़ा एन्देर रहस्य रई या तो फिर इदी सच्चाई एन्देर रई या इदी एन्देर अवस्था नू इदी अवस्थित रई। अदी बारे नू जतकन तेंगना ही प्रयास ननोस। अगर मोंगरा भाईस अपना उम्र हिसाब तुर जा बग्गे अख़ा लगदस आ बग्गे तेंगोस। तो फिर एम एकदम मइय्याँ मैदानी भाग नू बरचकदम, पहाड़ ती मइय्याँ मल्ला बरचकदम, सेकंड नेक्स्ट नू रअदम। इदी मइय्याँ एरा, ई घासी जो रई ना, हाँ, इदिया ती केरा कि अन्ने अन्ने, अन्ने अन्ने, अन्ने अन्ने मइय्याँ किरकिर अक्कुन ई बग्गे मइय्याँ गे छे मल्ला रिक्का। बार एक बार फिर से जन्म लेऊ रे बिरसा, फिर से करूँ हुलदुलान रे। एन्देर सर, एन्देर बआ लगदय? एन्देर बआ लगदय? एन्देरा? ओहो! इसे ना बआ लगदस, थोड़ा सा मेन्ता लगदस। एन्देरा बआ लगदय, घासी तो ढपरा, ना, हन्नी उठरा किरकिरी। चला कर घासी नू। मला घासी ढपरा किरकिरी। अक्कुन चला रई एन्देर? मला आद पखना है के। अच्छा, पखना है के। नीन एन्देर एन्देर बाय चे कोई पता मला चलरना। सही हकीकत नीन तेंगन बआ लगदय, तेंगा होले नीन तेंगा मत तेंगा लगदय। अच्छा, जो चीज ना अख़ा लगदय अदिन तेंगके। तो भाई, ये मइय्याँ कालो भाई, कभी-कभी हम लोग हमारे आदिवासी उराँव भाषा में कुछ बातें करना ज़रूरी इसलिए होता है कि हमारे ब्लॉग को ज़्यादातर हमारे आदिवासी उराँव भाई लोग देखते हैं, दूर-दूर से लोग देखते हैं, इसीलिए हम अपना भाषा को थोड़ा सा ज़्यादा प्रयोग में लाने का प्रयास करते हैं। तो हिंदी और कुड़ुख दोनों बोलना ज़रूरी है, क्योंकि हिंदी भाषी और कुड़ुख भाषी भी हमारे ब्लॉग को लोग देखते हैं। तो मैं आया था तो चाहा कि आप सबको दिखा पाऊँ और भरपूर आगे दिखाऊँगा चढ़ करके कि यहाँ क्या-क्या और चीज़ें हैं। और दिखाने के बाद हम लोग बैठ करके आपस में बातें करेंगे और इनसे जानने का प्रयास करेंगे कि हमारे लोहरदगा डिस्ट्रिक्ट के बारे में इनका क्या जानकारी है और क्या जानते हैं। और क्योंकि ये सामाजिक क्षेत्र से भी जुड़े हुए हमारे मोंगरा भाई हैं, तो बुझुरकर तो कछनखरो एम मइय्याँ कालोम की अक्कुन तो थोड़ा साइड में एका लगदम ना दादा? हाँ। है ना? पैरी पैरी टाइम रहचा तो सोचकम कि किंदरारनु नाश्ता नन्ना ती पहले एकर किंदरारनु की कुछ चीज निमन तेंगोन हिंगोम और जानकारी चिओम हिंगोम। तो अक्कुन नेक्स्ट स्टेप नू रअदम और बहुत मइय्याँ अरगा गे रई, लेकिन प्रयास मल ननोन और प्रयास नना हूँ नन सका लगदन एरा गे, अरगा गे। तो अभी इधर दिखाइए मोंगरा सर, ई करे दा। तो अभी हम लोग एक स्टेप चढ़ गए और दूसरा स्टेप चढ़ने वाले हैं और कैमरा को हम मोबाइल को शायद मोंगरा सर को दिए हुए और यही वीडियो को बना रहे हैं। तो थोड़ा सा आगे लाइएगा। और ये बहुत लंबा, काफ़ी दूर है और चढ़ने के बाद फिर उसके ऊपर हम लोग टॉप पे जाएंगे। तो हम प्रयास कर रहे हैं कि यहाँ पर एक अचानक ऐसा चीज़ दिख रहा है जो हम बता रहे हैं। देखिए, थोड़ा सा उधर पर। देखिए, मनोज सर जोर से दौड़ते हुए, गर्मी का दिनों में जो पानी आता है कुंडला में, हम लोग इसको कुंडला कहते हैं। भाई, ये कैमरा को थोड़ा सा इधर दिखाइए ना। देखिए, मतलब इतना 1000 फीट ऊपर चढ़ने के बाद ये देख रहे हैं, इधर ना, एकदम मतलब, देखिए कैसा धोआ रहे हैं मनोज इतना मस्त नज़ारा है। थोड़ा सा कैमरा को दिखाइएगा, हम थोड़ा सा जूम करके दिखाते हैं। ये देखिए, पानी है और स्वच्छ पानी है और पानी के अंदर घास है और इसका आकृति देख रहे हैं, शायद आकृति आप देखते होंगे तो आप कह सकते हैं इसकी आकृति किस तरीके से दिख रही है। और वहाँ से पानी निकल रहा है ना मोंगरा भाई, है ना? थोड़ा सा बताइए ना। और गजब ऊपर भी और अभी ऊपर तो जाना है, लेकिन इसका आकृति देखिए ऐसे है ना, इधर से और इसके बाद इधर से, और यहाँ पानी देखिए जाता है और उसके ऊपर भी पानी कहीं कहीं जमा हुआ है, यानी कि पानी का कमी नहीं है। लोहरदगा के अगल बगल पानी का स्तर जो है काफ़ी ऊपर है। पहाड़ के ऊपर भी पानी मिल रहा है, तो क्या कहेंगे, जमीन में तो भाई जल थल नहीं है ना, हैं? पानी दिखाइए, पानी। मैदानी भाग में। अरे भाई, मैदानी भाग भी दिख रहा है, दिखा दिए। देखिए मैदानी भाग में कितना, मतलब ये पहाड़ के चारों तरफ का हम ये दिखा रहे हैं लुक। हालांकि इधर पहाड़ फिर पड़ गया, नहीं दिखा पाएंगे, लेकिन पहाड़ के चारों तरफ गांव ही गांव है और बीच में पहाड़ है, और पहाड़ एकदम ऐसा एकदम खूबसूरती लाता है कि दूर से देखिएगा तो हम क्या बताएं, लेकिन आगे बताएंगे, अभी दिखा रहे हैं और बता रहे हैं। चलिए मोंगरा भाई, आगे चलते हैं। एरके खतरके मला भाई। हम थोड़ा सा सीरियस मोड में बात करना चाहेंगे। देखिए, ये जो पत्थर का रेत टाइप का जो बना हुआ है, लेयर टाइप का, ये देखिए बहुत दूर तक गया हुआ है। इसको हमको लगता है कि पहाड़ को कई पार्ट में बांटता है, वैसे दिख रहा है। पूरा, पूरा, देखिए, ये जो लाइनिंग दिख रहा है, ये लाइनिंग खींचा हुआ नहीं, पत्थर का रेत है, एक तरह से परत कहेंगे। और ये ऐसे होते हुए ऐसे गया है। मतलब प्रकृति का क्या, मतलब रहस्य छुपा हुआ है पीछे, इसको कोई आज तक जान नहीं पाया। और जीवन का रहस्य भी उसी तरीके से है कि आप अपने जीवन के रहस्य के बारे में जानना चाहेंगे तो आपको आदिवासियों के बीच में जाना होगा, तब आप जीवन के रहस्यों के बारे में या प्रकृति के रहस्यों के बारे में जान पाएंगे। तो ये हमारे मोगरा सर हैं, इनसे बहुत कुछ बातें भी जानना जरूरी है, तो वीडियो के अंत तक बने रहिएगा और इनसे प्रयास करेंगे कि ये अपने 40 साल की उम्र में लगभग इनके पास कितना अपना एक्सपीरियंस है और क्या इनका अपना एक रिसर्च है, ये बताएंगे। हमारे उराँव संस्कार, हमारे झारखंड में जहाँ तक इनका घूमना होता है या घूमे हुए हैं, सारे चीज़ों के बारे में बताएंगे। तो बहुत सारी चीज़ें हैं जो हम आपको भी हम पूर्ण तरीके से नहीं बता पाएंगे, क्योंकि मैं जितना दिख रहा हूँ उतना ही बता पाऊँगा, जितना मैं देख रहा हूँ या मैं दिखा रहा हूँ उतना ही आपको बता पाऊँगा, क्योंकि मैं भी बहुत सारी चीज़ों का ज्ञाता या जानकार व्यक्ति नहीं हूँ। तो इसीलिए आप अपने जीवन में अपना एक रिसर्च, आप अपने जीवन का अलग एक अपना एक पहचान, एक अस्तित्व, अपना एक अलग रिसर्च तैयार कीजिए। जहाँ भी जाइए कुछ खोजिए, कुछ लिखिए, तो ही आप अपना जानकारी को सत्य में कह सकते हैं, लोगों के सामने प्रस्तुत कर सकते हैं। तो ऐसा नहीं है कि दुनिया में कोई भी व्यक्ति हर चीज़ के मामले, हर चीज़ के बारे में जानकार नहीं हो सकता है। सबका अपना अपना एक रिसर्च होता है, अपना अपना एक, ये क्या बोला जाता है, पकड़ होता है हर विषय में, है ना मोगरा सर? तो बीच बीच में, हाँ। मान्यता हम लोग का पुरखा ने कहा। हाँ। गुचा, मुन्धारे गुचा, मुन्धारे गुचा। इस पहाड़ में जब कछुआ चढ़ रहा था ना। अच्छा, हाँ, क्या बोल रहे हैं? इस पहाड़ में जब कछुआ चढ़ रहा था। अरे, अभी मत बताइए ना, थोड़ा सा ऊपर बताइएगा। अभी अगल बगल की चीज़ों के बारे में बताइए। इधर। हाँ, हाँ। मंगरा सर बोल रहे हैं, मंगरा सर, कि ये जो गड्ढा दिख रहे बीच बीच में, इसके पीछे भी एक रहस्य है। ये बता रहे हैं कि इसमें जो गड्ढा गड्ढा दिख रहा है, इसमें कछुआ चढ़ रहा था या चढ़ा था पहले, ऐसा मान्यता के अनुसार इनको जानकारी है जो बता रहे हैं। देखिए, बीच बीच में जो है ना, गड्ढा गड्ढा टाइप का चारों तरफ है ना मंगरा भाई। देखिए, चारों तरफ इसमें कछुआ जो है चला हुआ है, इनके कहने के अनुसार, या शायद ये इन्होंने इस बात को सुना है या जानते हैं तो बता रहे हैं अपना जो भी जानकारी है। तो गड्ढा गड्ढी जो देख रहे हैं, ये कछुआ के चाल का एक संग है, ये निशान है, ये बता रहे हैं। तो बहुत सारा चीज़ें जो हैं हम नहीं जान पाएंगे या हम नहीं जानते हैं, जहाँ जाने के बाद जानकारी होती है। जैसे आप रोहतासगढ़ जाते हैं तो रोहतासगढ़ के बारे में बहुत सारी चीज़ें आप सुनते हैं या देखते हैं, तो सुनी सुनाई चीज़ों पे आप थोड़ा सा गौर करते हैं, थोड़ा देर के लिए मौन रह जाते हैं। तो उसी तरीके से यहाँ जब इस पचरी पहाड़ के बारे में विशेषता ही बता रहे हैं, लोहरदगा के बीच में जो एक बगल में जो गांव है, तो इसके बारे में हम भी सोच रहे हैं कि ऐसा वाकई में हुआ होगा या नहीं हुआ होगा। एक तरह से हम इसको सही नहीं कह सकते हैं, हम केवल इसको एक तरह से इनका सुना हुआ चीज़ को हम आप सबके बीच में रखने का प्रयास कर रहे हैं। तो बाकी चीज़ें आप सबके बीच में हम छोड़ देते हैं और सोचिएगा, क्योंकि चिंतन मंथन और खोजने से ही सारा चीज़ का पता चल पाता है। तो हम लोग इस पहाड़ के लगभग इसकी, ये कौन सा दिशा में हम लोग जा रहे हैं सर? कौन सा दिशा है? उत्तर दिशा में। उत्तर दिशा में जा रहे हैं। उत्तर दिशा में हम नहीं गए थे, तो हम लोग चढ़े थे। देखिए वहाँ जिधर से चढ़े थे उधर हम लोग आ गए। जिधर चढ़े थे उत्तर दिशा में। हाँ, हाँ। तो बहुत सारी चीज़ और ऊपर जाने का प्रयास करेंगे। कहाँ ले जाइएगा सर? अरे कइया हवे। ओ हो हो। ओ, क्या बोल रहे हैं आप सर? पहले जमाने का ऑटो गाड़ी। पहले जमाने का ऑटो गाड़ी, पहले जमाने में ऑटो था ही नहीं, तो फिर कैसे आप कह सकते हैं पहले जमाने का ऑटो गाड़ी? हैं? पहले जमाने में ऑटो को घिसिया के भी चढ़ा दिया। अरे भाई, ऑटो का आविष्कार, सब गाड़ी, सारा सामान का आविष्कार बहुत दिन के बाद हुआ, तो कैसे ऑटो? ऑटो, देखिए, इसका कै गो अथी है, चक्का देख लीजिए। हैं? पहले गिनती कर लीजिए। चक्का है इसमें? देखिए, देखिए इसको पूरा। अच्छा, दिखा। ई मोंगरा सर बोल रहे हैं कि पहले जमाने का ऑटो है। भाई, ऑटो तो नहीं कह सकते हैं इसको, दूसरा चीज़ से, दूसरे रूप में कह सकते हैं। टेम्पू भी नहीं कह सकते हैं, क्योंकि टेम्पू शब्द भी जो है ना, बहुत दिन के बाद आया होगा। या चक्का शब्द, या जिसका भी, जितना भी टेक्नोलॉजी आपका आया है, वो सबसे, वो आपको 19वीं सदी के बाद ही आया है। ठेला बोलता था इसको। ठेला बोलता था, ठेला तो था ही नहीं, ठेला को दूसरे तरीके से लोग कहते थे, रथ वगैरह कहते थे, कह सकते हैं। लेकिन इसको आप बता रहे हैं चक्का है, चक्का कहाँ है? नीचे है पत्थर वाला, हैं? इधर आइएगा तब ना सर। हाँ, उधर आएंगे तो फिर दिक्कत हो जाएगा ना, कहाँ कहाँ है? इधर आइए। ए, कइया कइया इसमें एखा लगदस सरो। बरा, बरा, बरा। ओन्टा, ओन्टा चक्का आद रई। कइया चक्का रई? ओन्टा चक्का असन एरके। हाँ। ओन्टा चक्का इधर। हाँ, मने आ इदिन चक्का बआ लगदन ना। हाँ, इदिन चक्का बआ लगदस, इदिन हूँ चक्का बआ लगदस, इदिन मतलब ओट टाइप ही रई। अउ एरा कन्ने ई पहाड़ ही मझी नू मइय्याँ ई कोहाँ चट्टान इज्जकी रई। मतलब थोड़ा सा रहस्य तो रई इदी ख़ोख़ा, लेकिन हर रहस्य ने मा अख़ा सका लगदन, ना नीन अख़ा सका लगदय। अच्छा। पहला, दूसरा, और ये? आउटसाइड नू तो रअदम है भाई। अगर इदिया ती चला केरकम, होले कहानी सोड्डा रई। तीसरा, ये दे। तीसरा चक्का ईद कली ना? हाँ। तीसरा चक्का ईद बआ लगदस, यानी कि इदिन ई ऑटोन चलवा खातिर इबड़ा चक्का कली नहीं बअना ही मतलब इद रई ना? हैं? हाँ। हाँ, तो ठीक रई भाई। निंगा अइय्या तक जानकारी रई, तेंगा लगदय। अक्कुन ही जानकारी अनुसार चक्का इदिन, अक्कुन नाम बआ लगदम मला। हाँ। लेकिन नंग्है पुरखर इदिन अलग बाचका चर। एन्देर बाचका चर तेंगा? अच्छा, इबड़ा चीजन मइय्याँ नाम ओक्को ती कछनखरो, ठीक? हाँ, ठीक। बुझा। तो फिर एरा मुन्धारे का लगदम, तो हम लोग यही आदिवासी उराँव भाषा हम लोग बातें कर रहे थे कि इसको पहले ज़माने में ऐसे पत्थर जो है एक, इस पत्थर का खासियत जो है यह है, तीन पत्थरों के भरोसे यहाँ पर पत्थर जो है तीन पत्थरों के ऊपर टिका हुआ है। इसी को भाई साहब बोल रहे थे कि ऑटो है तो रिक्शा है तो ठेला है, इस तरीके से बोल रहे थे। और बहुत सारी चीज़ें हैं जो आपको परत दर परत बताने का, दिखाने का प्रयास करेंगे। तो अंत तक, वीडियो के अंत तक बने रहिएगा। और इसके अंदर अंदर से ही जा रहे हैं भाई साहब, देख रहे हैं रास्ता कई तरह का है, है ना? और बाप रे बाप, बहुत सूम है अंदर तक। और ना जी? एन्दरा दे? अच्छा, डाइबोड़ा नेर्रे दे। लोग लास्ट एकदम टॉप पे, चोटी पे चढ़ रहे हैं हम लोग। लगता है कि 2 मिनट में इस पर्वत को फतह कर चुके होंगे। और धरके भाई, थोड़ा सा नजदीक के तो हम लोग लास्ट में, वीडियो बनाने वाला भी कोई नहीं है, लेकिन हम दिखाना चाह रहे थे कि कैसे हम लोग टॉप पे चढ़ रहे हैं। ओहो, ऊंचा। तो हम लोग चढ़ चुके हैं एकदम टॉप पे, है ना मोंगरा सर? हाँ सर। हम लोग तो एकदम चढ़ चुके हैं अब टॉप पे, एकदम चारों तरफ से एकदम लग रहा है कि अब हम लोग, अब लग रहा है कि नया दुनिया में आ चुके हैं ना। यहाँ से हम लोग स्वर्ग में है, है ना? ओह, बाप रे बाप। देखिए यहाँ का नज़ारा। ये मोंगरा सर बोल रहे हैं। पहाड़। ये मतलब यहाँ का नज़ारा, ये दो पार्ट में यहाँ से है ना, थोड़ा सा दो पार्ट में, लेकिन हम लोग सबसे ऊपर टॉप पे हैं, है ना सर? उधर आए। हाँ, इधर आइए, आप उत्तरी दिशा में, जहाँ से हम लोग चढ़े थे, उधर का नज़ारा दिखा रहे हैं। ओहो। हाँ, जिधर से हम लोग चढ़े थे ना, उधर ही का नज़ारा हम लोग ऊपर से जा करके दिखाने का प्रयास कर रहे हैं, मोंगरा सर के कहने के अनुसार, क्योंकि आज के यही हमारे मार्गदाता हैं, रास्ता दिखाने वाले। ये देखिए, आ ही गए। अरे भाई, घास, पहाड़ के ऊपर भी घास, बिना मिट्टी का, बताइए, हाँ? इस तरीके से नज़ारा, शायद इस तरीके से नज़ारा रोहतासगढ़ में भी हमको नहीं दिखता। ओ हो हो, अरे भाई, पीटें दे। देखिए, यहीं से हम लोग चढ़े थे। कहाँ से चढ़े थे मोंगरा सर? मोंगरा सर बता रहे हैं, वहाँ से चढ़े थे। देखिए, वहाँ से चढ़ते चढ़ते हम लोग, है ना, वहाँ से चढ़ते चढ़ते देखिए उधर गए, दक्षिण दिशा में गए, फिर पश्चिम दिशा में आए, फिर उसके बाद टॉप पे आए हैं, फिर उसके बाद हम लोग यहाँ से खड़ा होकर के उत्तर दिशा का सीन दिखा रहे हैं। यानी कि ये सर, मेरा बराबर ये दिख रहा है, कौन सा डैम है यार, कोई ये बता रहा है? वो नंदनी डैम, बड़ा वाला नंदनी डैम। डैम बता रहे हैं। और नंदनी डैम है। अथी झरिया नदी। झरिया नदी है ना? हाँ, मेरा घर का। अच्छा, इनका घर का नदी है। और ये सामने मेरा यार का घर है, वो सामने दिख रहा है। कौन सा यार का घर? ये दे दो। क्या चीज, यार का क्या नाम है? प्रमोद उराँव। प्रमोद उराँव। तो ये सब चीज बता ही दिए लगभग, ये साधारण इधर उधर की बातें। लेकिन हम लोग अब बात करेंगे समाज से जुड़ा हुआ बात और इतिहास से जुड़ा हुआ चीज, जो हम लोग बैठ करके अब डिस्कस करेंगे ना। उसके पहले फिर एक थोड़ा सा देख लेते हैं अगल बगल में। अब मत दिखाइए, वीडियो लंबा हो जाएगा। बहुत लोग देख लिया, यहाँ के लोग देखे हुए हैं, जो लोग नहीं देखे हैं, इतना दिखा दिए, लगभग 15-20 मिनट वीडियो लंबा चला जाएगा। तो हम लोग डिस्कस करेंगे कि यहाँ पर वास्तव में आपको इसके बारे में क्या जानकारी है। हम तो आए हैं दूर से, हमको कुछ जानकारी, जैसे आप रोहतासगढ़ जाते हैं तो बहुत चीज़ें नहीं जानते हैं, तो हम बताते हैं। तो उसी तरीके से हम लोग चर्चा करेंगे, है ना? तो भाई, आपको कछनखरआ का लगदम। है यहाँ से ब्लॉगिंग करना और काफ़ी नीचे एकदम खाई है और इधर तो है ही टॉप। तो ये भैया बोल रहे थे, मोंगरा सर बोल रहे थे, मोंगरा सर बोल रहे थे कि यहाँ ये जो पानी जो दिख रहा है एकदम, मतलब लास्ट में, एकदम लास्ट के एकदम कोर में, इसको कह लीजिए छोर में, और इस पानी से नहाने के बाद फुंसी, घाव, जितना भी है रोग बीमारी सारा इससे छू मंतर हो जाता है ना सर? यही ना बोल रहे थे हम लोग, आदिवासी उराँव भाषा में यही बात कर रहे थे कि यहाँ जब आप जाएंगे, यहाँ इससे नहाएंगे तो सारा चीज़ ठीक ठाक हो जाता है। तो यही सब सारी चीज़ें हैं। और ये देख रहे हैं, एक बार ये पहाड़ कैसे फटा हुआ है, गजब का फटा हुआ है। कैसे मतलब इसमें घास भी जमा हुआ है, ऐसे एकदम लाइनिंग बाई लाइनिंग फटा हुआ है। तो चलिए मोगरा सर, आगे ऊपर फिर बात करते हैं। लोग सुबह जग करके इधर निकल गए थे सैर करने, घूमने फिरने, तो काफ़ी समय लंबा लगा और इस लंबा समय के बीच में बहुत सारा चीज़ निकल करके आया है और फिर बातें करते हैं लास्ट में। तो यही सब सारा चीज़ है, तो हम लोग बैठेंगे ना मोगरा सर? हाँ सर। ना, ओक्कोत की कछनखरोत ना। तो हम लोग मोगरा सर के साथ अब हम लोग बैठ करके बात करेंगे, तब फिर लंबा बात होगी। तो वीडियो के अंत तक बने रहिएगा, क्योंकि बहुत सारा चीज़ ये अपने स्तर से जानकारी में ला करके आप सबके बीच तक पहुँचाने का प्रयास करेंगे। और भाई, हम नौजवान हैं, हम एक नौजवान एक दूसरे के, हम अपने रहस्यमयी चीज़ों को अपने यहाँ लोगों के यहाँ तक नहीं पहुँचाएँ, तो फिर हम लोग को घूमने का कोई महत्व ही, मायने ही नहीं रह जाता है। इसीलिए आप कहीं भी जाइए, खोजिए, देखिए और अनुभव कीजिए, क्योंकि सीखने का और खोजने का कोई उम्र नहीं होता, कोई समय नहीं होता है। पूरा जीवन भी आप, पूरा उम्र भी लगा दीजिएगा, तब पर भी आप सीखते रह जाइएगा, फिर भी आपका जीवन का एक पल भी कम रह जाएगा। क्योंकि क्या बताऊँ, कहने को तो मन करता है, लेकिन बाहर अंदर से आ ही नहीं पाता भाई। तो जो चीज़ देखता हूँ तो मुझे वो भावनाओं में चुभ जाता है, घुस जाता है, बढ़ जाता है, उसको मैं बयान नहीं कर पाता हूँ। तो दिखाने का प्रयास कर रहा हूँ और बातों में बहुत सारे चीज़ डिस्कस में ला करके बातें करने का प्रयास कर रहे हैं। तो सुबह से लगभग हम लोग 1 घंटे विलम्ब करके पहाड़ पे चढ़े और हम लोग बैठ करके बातें कर रहे हैं और मोगरा सर से जानने का प्रयास करेंगे कि ये अपने क्षेत्र के बारे में क्या जानकारी रखते हैं, क्या एक्सपीरियंस है, क्योंकि जीवन में बहुत सारी चीज़ों को जान करके अपने जीवन में अमल करना, लोगों के यहाँ तक पहुँचाना एक बहुत बड़ी चीज़ होती है। तो मैं रोहतासगढ़ से चल करके आया था, तो सोचा कि मैं भी घूम लूँ। और क्योंकि हमारा बिहार, झारखंड, छत्तीसगढ़, उड़ीसा, बंगाल किसी समय में एक राज्य बनकर रहते थे और उसके बाद जब अलग-अलग हुए तो हम लोग अपने आप को अलग-अलग मानते हैं, लेकिन ऐसा नहीं, हम लोग एक भाई हैं और एक दूसरे के सहयोगी भी हैं। और कहीं ना कहीं अगर हम अपने पुरखौती या पुरखों के रिश्ता से जुड़ें तो कहीं ना कहीं हम लोग का ब्लड जो है एक दूसरे से मिलता जुलता है और कहीं ना कहीं एक रिश्ता बन जाता है जो हम लोग गोत्र के माध्यम से उसको फरिया भी लेते हैं। तो मोगरा सर हैं तो इनसे बातें करेंगे और यहाँ के बारे में बताएंगे, क्योंकि मुख्य रूप से रोहतासगढ़ और सिरासीता और मुड़मा, तो शायद हम कल मुड़मा का भी चक्कर घूम करके आए हुए थे कुछ समय के लिए, लेकिन हम वहाँ वीडियो नहीं बना पाए, क्योंकि वीडियो ही बनाना ही हमेशा और दिखाना हमको अच्छा नहीं लगता है, क्योंकि बहुत सारी ऐसी चीज़ें हैं जो मैं आप सबको नहीं बता पाता हूँ, क्योंकि वो दिमाग में चलता है, भावनाओं में दिखता है, लेकिन मैं नहीं बता पाता हूँ। तो लगा कि कहीं ना कहीं इस चीज़ को दिखा पाऊँ, क्योंकि मैं एक चीज़ बताना चाहूँगा, शायद छोड़िए, मैं लास्ट में बताऊँगा, क्योंकि अभी थोड़ा सा सर से जानकारी ले लेते हैं, बातें कर लेते हैं। मोगरा सर, नीन तेंगा, इदिया ही बारे नू नीन कुँड़ुख़ नू हिन्दी नू तेंगा सका लगदय, इसलिए कि एन बरचकादन आ बग्गे गेच्छा तो निहाय दे एड़पा ठहर आरकन बहुत बढ़िया मान सम्मान चिच्चकय और मिदरी की भरबिस नू बरना पड़ारो। तो नीन तेंगा इया ही मझी निंग्है मतलब इदिया तो जो भौगोलिक जानकारी रई, ऐतिहासिक जानकारी, सामाजिक जानकारी जो नीन समाज नू जो काम नन्दय, निंग्है जो एक्सपीरियंस रई, अदी बारे नू थोड़ा सा तेंगा, ताकि नम्है ई एन रोहतासगढ़िया ब्लॉग ईरू आलर गेच्छा गेच्छा ती एरनर होले, कभी कभी कमेंट नन्नर, तो सोचकन कि जब नीन भेंटारकय केरकय होले तो कुछ निंग्है अपना उम्र हिसाब ती अपना एक्सपीरियंस तेंगा और नम्है समाज, नम्है परंपरा, नम्है जो ऐतिहासिक चीज रई, रूढ़िवादी जो चीज रई, इदी बारे नू थोड़ा सा तेंगा, पर्वत ही, पहाड़ी बारे नू तेंगके। सबसे पहले होरमारिन जय धर्म और रोहतासगढ़िया बहुत बढ़िया यूट्यूब चैनल ईरू मनोज भैस गही वीडियो जरूर लाइक, शेयर, सब्सक्राइब ननके, कालकी इन्ना एन बोल भैया, थोड़ा सा बहुत गेच्छा ती कछनखरोत, एकदम, एकदम, एकदम। इकनु इकनु कछनखरोत तो मजा बरो, ऐसे कि हवा उछल डाली और आवाज एकदम। इसी चैनल जरूर शेयर ननके और तेंगके कि मानिम मनोज भैस रोहतासगढ़ ती लेकर इन्ना वकील अम्बवा धरती भंडरा प्रखंड की लोहरदगा जिला बरचकादस। और एंग्है मझी नू इन्ना पाहिलकादन और इन्ना पाधरी परता, जे कि ई पुरखौती परता एम्है बअनर मला, जैसे माघ पंचमी नू इसन एम जे जतरा लगबादम, और आ जतरा नू इसन ई परता नू पूरा जतरा गही पूरा रौनक बढ़रई, और आ जतरा गही परता नू कुत्ता ओन्दरकादन। से ले ई जतरा गही परती और ई पाधरी परता गही परती मेना लगकादस, तो बहुत बढ़िया बात रई कि इसन पाँच पड़हा गही अंतर्गत नू ईदी पाधरी परता मनी और इसन तमाम इसन पद्दा रई, जे कि पाँच पड़हा के अलावे 12 पड़हा, सात पड़हा, 21 पड़हा, 22 पड़हा, हुरमी पड़हा गही बेलर, नैगर, पुजरर इसन अपन अपन खोड़हा लेके बरनर ई परता गही पूजा नना गे। और ई परता गही मेन पूजा अड्डा है। इदिम। ईद। ओहो, अरे भाई। एकसन रअदम इदिन मला। थोड़ा सा, इदिन थोड़ा सा नमन नना गे पड़ा। और ई पूजा अड्डा, ई पूजा अड्डन एम गोड़ लक्कम शुरू। और ई पूजा अड्डा नू अक्कुन एन पूरा अम्बुआ पद्दा गही एन बेक मरचा खल्ल बनर। अच्छा। बेक मरचा खल्ल। हाँ। ठीक रई? इदी मतलब बेक मरचा खल्ल मतलब? जितना भी पद्दा गही नेग नियम नू, पाँच पड़हा गही पूजा पाठ नू, जितना भी बेक, मरचा, इसुंग, इठे चितारी मला, हुरमी खर्चा एन चिअदन। अच्छा। ठीक रई? बहुत बड़ा बात बाचके चिके, और मुन्धारी तेंगा। फिर के मला? तो अदी गही पूजा नना गे इदिन एम भी नेग नियम चिअदम, और ई पद्दा गही अंतर्गत नू ई जतरा एम लगबअदम माघ पंचमी नू। माघ पंचमी नू, जो बितरा केरा। मला माघ पंचमी बरो, बरो। बरो इया। अच्छा, पूस माघ, आ माघ नू ना, हाँ। जो रोहतासगढ़ कालदस। हाँ। पूस ही बाद माघ नू। पूस नू कालो मला। हाँ, लेकिन माघ नू दिया ना। माघ नू। हाँ। बुझ के मला? तो ई एन्ने लेखा ई जतरा लगबअदम, तो इदी गही एन्ने लेखा रई, और इदी गही मान्यता रई मला। ओन्टा भैंस माय दाचकन कि ई परता अगर एन कछुआ गोतर के आलन। अगर इकले एंग्है कछुआ इसन इदे परता गही इसन मझी नू रई। ई कछुआ अगर अरगना काना पकद ई परता मला, तो एंग्है पुरखर गही मान्यता रहचा, अगर कछुआ अरगना ई परता गही मइय्याँ, तो ई कोहा जितना कोहा डर ईद पूरा, मतलब एन्देर बोलचे, पोखारी बोलो का, कछुआ पोखारी। माने कछु दरगो को, कछु दरगो को पाए, हाँ, मइय्याँ। मइय्याँ। पोखारी, एन्ने मान्यता रहचा। आर एन्देर, माने मइय्याँ अरगो को पाए, तो एन्देर मनो को पाए? पोखारी मनो को। पोखरा मनो को पाए। जल थल मनो को पाए। जल, पूरा जल, मतलब अम्म मनो का, एन्ने लेखा तेंगनर। लेकिन पोल्लर गिया से हेले ईद परता रई। परता रई और नम्है अस्तित्व हूँ अगल बगल तो बछरका, बछरका ना। अच्छा सर, इदिन तेंगा, ई मोंगरा सर, कि नम्है इदा ई भंडरा प्रखंड जो बरई लोहरदगा जिला नू, तो नम्है आदिवासी मामले नू बहुत बड़ा जनसंख्या वाला ई डिस्ट्रिक्ट रई ना। काहे से कि इदिया ता नम्है सांसद हूँ रअदस सुखदेव भगत। सुखदेव भगत सर। और बहुत बहुल क्षेत्र रई ना। हाँ, हाँ। और एन ईरकन माखा बा कि जो ओन्टा नेग दस्तूर मंजा, जो संस्कार मंजा, मृत्यु जो मंजकी, हाँ, हाँ। बहुत बढ़िया लग्गिया एंगे इदिया, ईरकन की ईद एन्ने बढ़िया लग्गिया। इसन जितना भी मृत्यु संस्कार मनी मला, अइय्या एक दूसरे के सहयोग की भावना, एक दूसरे की सहयोग भावना, मतलब एकदम कूट कूट नू आलर के मझी में, जैसे इन्द्रिम दुख मंजा तो एन सहयोग निंग्है दुख पकी, एन सहयोग एंग्है दुख पकी, नीन सहयोग, एकदम एन्ने लेखा रई। और अइय्या एन्दरा रई मला कि अगर एंग्है दुश्मन भी अख़दे तो निंग्है एड़पा एंगा गे काना रई, एन्ने लेखा सहयोग। से हेले मृत्यु संस्कार नू कोई भेदभाव। कोई कंप्रोमाइज मल्ला, मतलब नेखा हेद्दे जो सामान जुटरा, काना रई। एन्देर स्थिति नू रअदर, जो स्थिति नू रअनर, अइय्या अड़सा गे रई। नेला नीन बरचके भैया, हाँ। निंगन हूँ लेके चल करके। मतलब बढ़िया लग्गिया। एन अइय्या तो वीडियो नहीं गिरे मा कम से करना केरा। हर चीज ने दाना कोई जरूरी मल्ला। बहुत बढ़िया। लेकिन ईरकन मतलब पिल्लर, जोंख़र, पच्चोर, पचगिर, जितकर रहचर, मतलब एक का बग्गे एकदम अनुशासन व्यवस्था नू रहचर की असला, असला डंडी पाड़ियर, भजन बिनती, नंजर, प्रार्थना ईरके, प्रवचन ईरके, असला सिस्टम ईरके, माहौल ईरके, दूसरी बार कंक चिअना, चिच चिअना, हुरमी बकी ईरके। जितकन ईरकन बढ़िया बहुत बढ़िया निंगा गे। अबड़ा सारा चीज एन्दरा हिके कि नंग्है पुरखर, आ रोहतासगढ़ भी मला सिंधु घाटी सभ्यता, मोहनजोदड़ो, हड़प्पा सभ्यता संस्कृति ती लेते लेते बरचर और इन्ने अक्कुन जला उइका। अक्कुन जला उइका। और आ चीज दिम नम्है इन्ना गाँठी जोड़कर। लेकिन ओन्टा रोहतास ती बरचका दे, इंसान रअदन, लेकिन नम्है खून एक रिश्ता दिखा। सही बात के, एकदम बढ़िया, बढ़िया बात है। अच्छा, ओन्टा एक बात चलन, चलन और कछनखरदन, अच्छा, बआ लगदन कि थोड़ा सा नाम अपना ये ओन्टा युवा पीढ़ी रअदत है ना, तो नमा गे कइय्यम अगर कादत या कोई कार्य प्रयोजन या सभा या सामाजिक बैठक मनी, तो नमा गे अपना आलारिन, अपना पुरखौती चीजिन तेंगना बहुत जरूरी रई, ताकि आद बछरका रओ, मला भाई? एन्ने रई। मला दा? नंग्है पीढ़ी, नंग्है पुरखा बाबा बगर कुछ चीजन भूल नंजका। अदिन नमा गे एन्देर नन्ना रई, मलदव चीजन तरकुटी नन्ना रई और दव चीजन हेद्दे ओन्दरना रई। ठीक रई? मलदव चीजन तरकुटी नन्ना रई, दव चीजन हेद्दे ओन्दरना रई और हेद्दे ओन्दरते हुए नम्है समाज के जे दव संस्कार रई, दव संस्कार रई, अदिन नमा गे पूरा समाज नू फैलाना रई। एन्देर गे फैलाना रई, काल कि इन्ना नीन एन जवान रअदत, नेला नाम भी पच्चोत कालोत। खेओत हूँ कालोत। ठीक रई, पच्चोत कालोत। अगर नंग्है समय रहते हुए नाम अगर ई नलखन पोलकत नना, तो हुई सके नेला गुल्ला नंग्है जे बेटा बगर, नम्है नत्ती पुत्ती बरओ, नेला नंग्है पुत्ती बगर बरओ, आर गही संस्कार धीरे धीरे अम्बो कालो। से ले आ सीजन एकदम बिल्कुल मल्ला अम्बा चिअना और अदिन हुरमिन तेंगते हुए नमा गे ई राजी ती उद्धार मन्ना गे काना रई, एन्ने नमा गे नलख नना। बहुत बढ़िया, बहुत कोहाँ बात बाचकय कि मतलब एक तरह से नम्है जो जिया ख़क्खरई, जो नम्है जो काया ख़क्खरकी रई, इदिन कन्ने उज्जा गे रई और बरु वाला ख़द्दारिन या जनरेशनन कन्ने तेंगा गे रई, आ चीजिन तेंगा गे हूँ रई, आ अदिन बरकरार हूँ उइया गे रई। निंग्है बअना ही कत्था इद रई। और एकदम बहुत बढ़िया। बहुत कोहाँ चीज बाचय। इदिन बाचकर मला कि दुनिया नू बहुत सारा गुरुर बरओर, बहुत सारा गुरुर बरओर, हुरमी गुरुरिन चिन्हना की बात रई। ठीक रई? निकिम राजी धर्म गुरु, निकिम करम गुरु, निकिम शिक्षा गुरु, निकिम जनम गुरु, निकिम करम गुरु, निकिम संस्कार गुरु, होरमा गुरु के अपन अपन महत्व रई। लेकिन नम्है राजी नू रई, नंग्है नैगा सकदस मला, पद्दा गही कोहा गुरुस। पुजारा सकदस, अदी गही नेग जुगड़ोस। महतो सकदस, पद्दा गही कमओस। पंचर हकनर अदी गही सहयोग ननोर। और नाम हकदत, अदी गही होरमत सहयोग आलत। नाम इकला पाँच झना आलत मिलरकत मला, होरमी पद्दा ठीक मनो। लेकिन नम्है पद्दा नू एन्देर मनी कि नाम आपस नू मल ओक्कदत, आपस नू मय राय बड़ी नन्दत। कारण इदी मनी नम्है पद्दा धीरे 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 तरकुटी मनी। आ चीजन मने जोड़आ गे राजी पड़हा सरना प्रार्थना सभा अकय प्रयास नंजा, पड़हा अकय प्रयास नंजा, समाज अकय प्रयास नंजा और प्रयास नंजका के बाद इन्ना नाम जोड़कदत, से ले रोहतासगढ़िया, एन झारखंडिया बअदत मला, होरमत। अच्छा, नाम भाई तो, भाई। अरे, बहुत बात बाचकय। अरे, रोहतास, बिहार, झारखंड, छत्तीसगढ़, उड़ीसा, बंगाल, पहले तो ओन्टा नुम रहचा, भले इन्ना नाम अलगे अलगे दृष्टि ती एरदत, अलग अलग सोचन समझारदत कि माने बिहारी आद अलग जगह हके, जगह मला, मतलब ओन्टा अड्डा खाली हके, लेकिन नम्है खून ओन्टे हके। काल के एन कछुआ गोतर। मतलब बहुत आलरिन एरदन ना, सुदर्शन दा, मोंगरा दा कि बिहारी भी उतरी एरनर, है ना? तो भाई, कइया तो भाषा थोड़ा सा भोजपुरी आद नतको, जैसे नीम सादरी मुंडारी भाषा कछनखरदर होले, कुँड़ुख़ भाषा नू थोड़ा थोड़ा आद बरी। हाँ, मला एन्ने एम्है भोजपुरी भाषा मला, ई राजी हके, जैसे ई राजी हके कुँड़ुख़, मुंडा, नागपुरी, सादरी, हिंदी, ठीक रई? इसन हुरमी किसिम गही भाषा भाषी आलर। नीन एरा लगदय रोहतासगढ़ नू एकासे के नकुन परता नाम इज्जकदत, अन्नेम परता मइय्याँ नम्है राजी गही किला रई, और ईद झक्कुन नाम एका किला नू इज्जकदत, पूरा राजी नू एरा लगदत, अगल बगल ता राजी। लेकिन इय्या नमा गे सिर्फ बरआ के एरा ओंगदत। मतलब, गजब तरीका ही लग्गा ली, जैसे अक्कुन इज्जकत ही कछनखरआ लगदत होले बहुत कम आलर गे नसीब मनी, दूसरा आलरिन। और नाम जब कुद्द हनी कछनखरदत तो लग्गी कि डायरेक्ट नाम मतलब जमीन ती, धरती ती जो रई, नाम कनेक्ट मनदत कादत। कनेक्ट मनदत। मतलब, नम्है जो एक एक शरीर ही जो मतलब मा बअना आत्मा, आदिन मतलब प्रकृति मतलब जो एरा लगदत, हवा, पानी, मिट्टी, हनी, इबड़ा चीज थ्रू टच ननी और कछनखरदत होले एहसास मनी, फीलिंग मनी। तो नम्है जो चीज ती जो रई, नम्है जो आस्था ती जो, नम्है जो आत्मा जो जुड़रकी रई, एकदम प्रकृति ती है ना? एकदम टच ननी लग्गी कि मतलब इय्या बरचकन लग्गी कि कहीं ना कहीं अपना भाई से मिलरकन। इदिये तो धरतीन कप्पकन, धरतीन इज्जकदन। मतलब एन्देर कंडीशन, कन्ने लग्गा ली, इबड़ा चीज याद बरी। आज मतलब अंदर ती याद हन्नी एन्देर माना। कप्पी, कप्पा, कप्पा, अदिन टच ननी होले, टच ननी। मने हन्नी लग्गी, मला, कि मतलब नाम भी ओन्टा अजीब सा चीज कलदत, है ना, धरती ता, कि मतलब ख़क्खरदत होले लग्गी कि मला एकदम एक दूसरा तुर मतलब मिलरा लगदत, मिलरा लगदत। एन्ने रई। ई आदिवासी और प्रकृति गही पूजा ननू आलर। चाहे जंगल हो, परता हो, नदी हो, नाला हो, या एकसानुम भी हो, जब तक ई धरतीन मल कप्पोर मला, आर गही राजी एकसानुम मल बनी, एन्देर मा बनी, अदी कारण एन्दरा रई कि नीन एरा लगदय, चाहे एन एकअम राजिन रअदन, तो ई धरती एन्दरा हके, ईद नंग्है आयो हके। आयो एन्देर गे बाचकनर कि ई धरती नू नाम बहुत क्रियाक्रम नन्दत, लेकिन ईद हुरमिन सही। अक्कुन भी परता मइय्याँ बरचकदत, परता मइय्याँ नीन एरा लगदय इसन घासी रई, एन्दरा रई, अम्म रई, हुरमी रई, ई परता गही मझी नू, इय्या नीकिम बओर कि अम्म रई। मला। लेकिन इसन अम्म एरा लगदय। हाँ, अदिन तो अम्म नीर कर मतलब रहचा, अम्म रहचा। इय्या एम्है बारहो मास पूजा मनी। जैसे ओन्टा और मोंगरा सर बआ लगदन, मोंगरा दा। जैसे एन बहुत सारा चीज दिमाग नू हमेशा सोचनुम रअदन, लेकिन आ सोचदन बहुत ज्यादा, लेकिन आ चीजिन नम्है आलर हेद्दे या मतलब दुनिया हेद्दे आदिन नाम एदा मा सका लगदत, चाहे बतला मा सका लगदत, आ बग्गे चीज दिमाग नू चलरई। आद मतलब भावना नू आ बग्गे चलरई कि एन्दरा एन्दरा नीन तेंगे होले हर आलर अख़ोर, एन्दरा तेंगेन होले जेतगा आलर ही समझदारी कोलरो, एन्ने एन्ने मतलब बहुत सारा बात बरई, लेकिन आ बातन नाम मा बअनर कि कुइया मा पोल्लदत। एन्ने मंजा, मंजा एन्दरा मल्ला। मनुष्य जीवन या मानव जीवन जे बअनर, मनुख जीवन जे बअनर, ये जे शरीर जे रई मला, होरमर गही शरीर पाँच तत्व गने बंचकी रई, होरमर अख़नर। ठीक रई? लेकिन होरमर गही तत्व नू जैसे एकसानुम नगड़ा खज्ज, एकसानुम लालमटिया खज्ज, एकसानुम बलुआही माटी खज्ज, हाँ। ठीक रई? तरह तरह खज्ज मिलरा। और आ मिलरका के चलते होरमर गही सोच एक जैसन पोल्ली मना। लेकिन काना एकसन रई? किय्या। खज्ज नू। खज्ज नू। ठीक रई? बअना गही मतलब एंग्है ईद रई कि मनुष्य गही जीवन नू एकसन बलुआही खज्ज रई मला, असन केतनो भी पैदा ननोय, असन जल्दी जमई। नगड़ा खज्ज केतनो ख़ायो कालो, लेकिन चेंप बरओ होले पलकरो कालो, बिलरो कालो, ख़ायो होले पलकरो कालो। अन्नेम नम्है शरीर रई, अन्नेम नम्है मनुष्य जीवन नू आलर गही सोच रई। ठीक रई? आलर गही सोच रई, से ले आ सोचन ओन गुसन पोल्लो मना। लेकिन नंग्है एन्दरा हके, ई मनुष्य जीवन नू एन्दरा हके, नम्हैन तेंगना रई कि भैया, नीन एका खज्ज केरू बंचकादय। हाँ, हुरमी खज्ज धरती नू मिलरकी रई, लेकिन नीन एकसा खज्ज हकदय, अदिन निंगा गे चिन्हना रई। मतलब अपने बारे नू अख़ना जरूरी रई। अख़ना बहुत जरूरी रई। तब नीन निंग्है अपना पूरा जीवन ही पूरा जीवन ही सार्थक मन सकली या तो रहस्य जोन अख़े होले तबे निंग्है अपना जीवन ही मूल्य निकर तबे ना अख़ा सका लगदय, है ना? और मला होले एन्ने मनो कि एन नगड़ा खज्ज हकदन, का ललमटिया हकदन, का बलुआही हकदन, का जलोढ़ हकदन, का बहाव खज्ज हकदन। अदिन निंगा गे तो एन मोंगरा सर मेना से, ओन्टा अक्कु एन बात बअओन। हाँ, बा। अक्कु कत्थन मुंजोतना। ऐसे कि नाम कछनखरआ लगदत, हर चीज लगभग टॉपिक नीन, विषय वस्तु नू नाम चर्चा नंजकत। तो बढ़िया लग्गिया और मतलब एक तरह से बाकी मतलब धरती ती मइय्याँ का बग्गे फीट, 1000 फीट ती कम मलकत हूँ। इसन? हाँ। इसन कम से कम नाम अक्कुन 18, यानी 1950 फीट नू मइय्याँ। 1950 फीट नू इस दादस बआ लगदस अक्कु, ई फैक्ट एन बआ मा सका लगदन, लेकिन बाचकत कि 1950 फीट। हाँ, कछनखरकम एम और बढ़िया लग्गिया और निमा गे एकसन इदिया ता जानकारी करने लग्गिया और नीम बतला के और चर्चा ननके और कमेंट ननके और एरा बहुत सारा चीजिन एक बार नू एम मा जानकारी माध्यम तुरु तेंगा सका लगदम। ऐसे कि अंगा कुछ और जानकारी रई, दादस की कुछ और जानकारी रई, एम्हा ती ज्यादा नीम अख़दर। तो जानकारी ही मामले नू बहुत सारा आलर एन्ने एन्ने रअनर कि अंदाजा मा लगवा सका लगनर कि नेखा हेद्दे एन्देर ही जानकारी रई और एन्देर ही जानकार रअनर। तो वीडियो ही माध्यम तुरु एदाना ही मतलब और मकसद इदिम रहचा एंगा गे कि नीन या एन एकसानिम काला लगदत, नम्है धार्मिक स्थल या सामाजिक जगह या कइय्यम काला लगदत, आदिन थोड़ा सा गहराई तुरु चिंतन मंथन और बेद्दा गे रई, बेद्दनका ही बाद हर चीज जब ख़क्खरो को तो निंगा नीन परिपूर्ण मने के, मतलब एकदम अंदर ती नीन लग्गो कि मला एन इय्या बरचकन होले, ईरकन होले, वास्तविक चीज अंगा गे, एरा गे, है ना, ख़क्खरा अनुभव नू आदिन एत्ता गे रई। जैसे कि अहाँ बअना ही मतलब एन बहुत सारा चीजिन बअदन, कछनखरदन, लेकिन जब आ चीजिन एन जीवन नू मा एत्तोन, आदि ही बारे नू एन मा सोचोन, होले अहाँ किन्दरारका या मानवता जीवन या मनुष्य जीवन नू अंगा उज्जका रहचका कोई मायने मा उई, है ना मोंगरा सर? हाँ सर, एकदम बहुत। तो बहुत सारा चीज रई और एन एक बार नू, एक समय नू एन तेंग मा सका लगदन, तो होरमर ही अपना अपना ओन्टा एक रिसर्च मनी, सोच मनी, थिंकिंग मनी, आदिन बछवा की उइना जरूरी रई। और कहियम काला लगदर तो अपना रिसर्च, अपना जानकारी एकदम फैक्ट उइया और लिखा और आदिन घोखा। तो फिर एन नेक्स्ट वीडियो नू मिलरोन, शायद लास्ट विदाई या लास्ट विदाई तो मा बओन, फिर बाद नू बरओन। और बहुत बहुत धन्यवाद होरमारिन, निमन जोहार, जय धर्म। और एम्है वीडियो बढ़िया लग्गो तो फिर से एन्ने मनोज भाई संगे भेंटारओम। तो निमा गे और अच्छा कत्थन तेंगना के प्रयास ननोम और एम्है जानकारी के और नीम हूँ बात लाके बात। नीम भी बात बाके, नीम भी जरूर कमेंट ननके तेंगके कि एम बलकम अदिन नीम एमन मार्गदर्शन चिके। हाँ, तो ख़ेक्खा नू जा हेरा। जय धर्मे। तो ख़ेक्खा नू जा हेरा ब्लॉग कम कम, वीडियो निदियम समाप्त ननोन, खत्म ननोन। तो निमा गे ब्लॉग कन्ने लग्गिया बतला के, और निम्है आशीर्वाद एम्है मइय्याँ बंचका रई नेका, और फिर बरा रोहतासगढ़ नू वेलकम रओ। तो नेक्स्ट होरमारिन जय धर्मे, जोहार, जय आदिवासी। हाय, जय धर्मेस, जोहार, जय आदिवासी। मैं मनोज उराँव और आज आया था लोहरदगा के भंडरा प्रखंड के वकील अम्बवा पथरी पहाड़। हाँ, पथरी पहाड़ में। और जीवन का शुरुआत एक सफर में ऐसा पहाड़ देखने को मिला और इस पहाड़ के ऊपर हम लोग घूम रहे हैं मोगरा सर के साथ। रोहतासगढ़ जैसा ही। रोहतासगढ़ से मिलता जुलता है, लेकिन रोहतासगढ़ का ये दूरी तो ज़्यादा है ना, 28 मील है और इसका ज़्यादा दूरी पे नहीं है, लेकिन टॉप पे है। और लेकिन हालांकि कम, छोटा सा ही दूर में है, लेकिन देखने लायक है। तो हम आए थे और इस पहाड़ के ऊपर आए हुए थे। और कभी आप भी आइए, रांची से होकर के लोहरदगा, लोहरदगा से, है ना, बेड़ो, बेड़ो के पचरा पहाड़ी के ऊपर आप आएंगे तो बहुत सारा चीज़ आपको देखने को मिलेगा, है ना? तो अब हम लोग उतरेंगे और चढ़े हुए लगभग 2 घंटा हो गया। अब उतरते उतरते सोचे कि आप सबको दिखा पाए। तो कन्ने लग्गिया निमा गे इदिया तो लुक भाई रो बतला के, और बहुत मइय्याँ रअदन। और सोचकन कि भाई झारखंड बरचकादन तो किंदरारोन हिंगोन, ऐसे कि बहुत कम आलरिन समय ख़क्खरी किंदरारा गे। और एकदम जबरदस्त, जबरदस्त लुक रई यार। चारों तरफ मतलब पद्दा रई और मझी नू ई करगा रई, और करगा ही बारे नू मोंगरा भाईस तिंगियस कि ई करगा ही मइय्याँ ओन्टा कछुआ अरगा लिया और कछुआ दरगिया पूरा मा अरगा पुल्लिया, इगने पद्दा हूँ बछरा केरा और एम हूँ बछरकम केरकम, इदी हूँ, इदिम रहस्य रहचा। और बहुत बढ़िया जगह रई। तो निमा गे कन्ने इदिया ता ई चीजी देथरा, परता देथरा, परता मइय्याँ घासित कन्ने एथरा, है ना, परता ही अगल बगल टोंका कन्ने एथरा, एड़पा पाली कन्ने एथरा, ख़ल्ल उखड़ी कन्ने एथरा, नीम कमेंट ननके और तेंगके, और समय ख़क्खरो होले नीम कभी कभार बरा, लोहरदगा ही भंडरा प्रखंड ही दई पझरी पद्दा ही, ई परता मइय्याँ, तो बहुत चीजिन एरा गे ख़क्खरो। तो अक्कु इदियम वीडियोन ई बग्गे इयम खतम ननोन, मतलब हले लंबा वीडियो बनोल नीम बोर मंदर कादर भाई, है ना? तो इदिन सारा चीज रहचा।